اعتصمت باللہ الفتاح القابض اعوذ باللہ السمیع العلیم من الشیطان الرجیم بسم اللہ الرحمن الرحیم۔ عزیزان گرامی، میں ہوں احسان علی عارف ایڈوکیٹ اور آپ دیکھ رہے ہیں احسان لا چینل۔ ہم آج 1 مئی کے حوالے سے ایک بہت انفارمیٹیو ویڈیو لے کر آپ کے سامنے حاضر ہیں، اور امید ہے کہ یہ ویڈیو آپ کو بہت پسند بھی آئے گی، اور اس میں بیان کیے جانے والے تلخ حقائق جو ہیں ہم اسے بیان بھی کریں گے، اسے شیئر بھی کریں گے، اور اسے زیادہ پھیلانے کی کوشش بھی کریں گے، تاکہ ایک نوبل کاز میں، ایک اچھے مقصد میں آپ کی توانائی اور آپ کا حصہ بھی شامل ہو جائے۔ عزیزان گرامی، پاکستان نے بحیثیت اسٹیٹ، بحیثیت ریاست 1 مئی 1972، 1 مئی 1972 کو ایک کمپریہنسو لیبر پالیسی اناؤنس کی، اور اسی دن سے 1 مئی کو مزدوروں کے دن کے طور پر منانے کا اعلان کیا گیا۔ اس دن چھٹی کی جاتی ہے، ریلیز اور کانفرنسز کا انعقاد کیا جاتا ہے، مارچ کیے جاتے ہیں، ٹھنڈے کمروں میں بیٹھ کر مزدوروں کی گرمی کا احساس کر کے ان کے لیے پالیسیز بنائی جاتی ہیں، اور پھر اس کا نتیجہ یہ ہوتا ہے کہ دن بدن مزدور غریب سے غریب تر ہوتا چلا جاتا ہے، مہنگائی بڑھتی چلی جاتی ہے، اس کے وسائل نہیں بڑھتے، اور خط غربت سے بھی نیچے چلا جا رہا ہے۔ اقبال کہتے ہیں، تو قادر و عادل ہے مگر تیرے جہاں میں ہیں تلخ بہت بندہ مزدور کے اوقات۔ آج چھٹی ہے، لیکن چھٹی کے دن بھی مزدور اپنی مزدوری پر گئے ہوئے ہیں، اور وہ اپنی دال روٹی کا بندوبست کرنے میں لگے ہوئے ہیں۔ لوگوں نے آرام کیا اور چھٹی پوری کی، 1 مئی کو بھی مزدوروں نے مزدوری کی۔ جناب علی، پاکستان بھی اس انٹرنیشنل لیبر ڈے کا حصہ ہے، اور بظاہر لگتا ہے کہ ہم بھی مزدوروں کے بڑے ہمدرد ہیں، لیکن جو حالات ہیں، جو واقعات ہیں، وہ اس طور پر ہیں کہ جنہیں سن کر سر شرم سے جھک جاتا ہے۔ آج ہم ایک کیس سٹڈی آپ کے سامنے پیش کرتے ہیں۔ پچھلے دنوں کی بات ہے کہ ہم مکہ سے مدینہ سفر کر رہے تھے، ہمیں رستے میں ایک پاکستانی ملا جس نے اپنا تعارف سید اظہر حسین کے نام سے کروایا، اور کہا کہ میرا تعلق ہری پور سے ہے، ہزارہ سے ہے، اور اس نے ہمیں جو کہانی بتائی اور اپنی ایک ججمنٹ شیئر کی۔ میں نے کہا کہ آپ یہاں کیوں ہیں؟ تو پھر اس نے اپنی ایک سٹوری مجھ سے شیئر کی، اتنی دردناک ہے اور اس حد تک کربناک ہے، اور پاکستان میں مزدوروں کے حوالے سے جو یہاں کی اشرافیہ ہے، جو امپلائرز ہیں، جو مل اونرز ہیں، جو کارخانہ دار ہیں، وہ کس طرح مزدوروں کے ساتھ ظلم و زیادتی کرتے ہیں، کس طرح ان کے ساتھ کھلواڑ کرتے ہیں، کس طرح ان کے حقوق کو غصب کرتے ہیں، اور کس طرح ان کے ساتھ ان کی روزی روٹی چھیننے کا بندوبست کرتے ہیں، یہ اس کی ایک زندہ مثال ہے۔ وہ سید اظہر حسین کہتے ہیں کہ میں پاکستان کے مشہور انڈسٹریل گروپ بیسٹ وے سیمنٹ میں کام کرتا تھا، اور یہ بیسٹ وے گروپ جو ہے یہ بیسیکلی یو کے بیسڈ ایک پاکستانی ہے، پاکستانی برٹش نیشنل، ان کا نام ہے سر انور پرویز۔ انہوں نے 1976 میں اسے قائم کیا، اور اس کی کئی برانچز اور کئی فیکٹریز ہیں جو پاکستان میں کام کرتی ہیں، بڑا گروپ ہے۔ اور آج ہم کوئی گھر بناتے ہیں تو پھر ہم کہتے ہیں جی بیسٹ وے کا سیمنٹ لگانا چاہیے، بڑا اچھا سیمنٹ ہے۔ تو یہ بیسٹ وے گروپ جو ہے اس میں وہ بھرتی ہوتے ہیں 3/8/2012 کو بحیثیت ٹیکنیشین میکینیکل ڈپارٹمنٹ میں، یعنی ٹیکنیشین میکینک، ٹیکنیشین کہہ دیجیے، ٹیکنیشین میکینیکل کے شعبے میں وہ بھرتی ہوتے ہیں، اور اکتوبر 2019 میں ان کے والد کا انتقال ہوتا ہے، اور وہ اپنی فیکٹری سے چھٹی لے کر کے والد کے جنازے، تجہیز و تکفین کا انتظام کرنے کے لیے آتے ہیں۔ پھر جب وہ 25/10/2019 کو فیکٹری پہنچتے ہیں تو کہا جاتا ہے گیٹ کلوزڈ فار یو، کہ فیکٹری کا گیٹ آپ کے لیے بند ہے۔ ان کے ساتھ 2-3 مزدور اور بھی ہیں جن کے نام میں نہیں جانتا۔ یہ کیا کرتے ہیں کہ یہ وجہ پوچھتے ہیں کہ بھائی کیوں بند ہے، تو انہیں کوئی جواب نہیں دیا جاتا کہ بس آپ کے لیے فیکٹری کا گیٹ بند ہے اور فیکٹری میں آپ داخل بھی نہیں ہو سکتے۔ ایون دین کہ یہ کہتے ہیں کہ فیکٹری کے جو ہمارے ساتھی مطلب کچھ افسران تھے یا ہمارے سپروائزر وغیرہ تھے، انہوں نے باقاعدہ میرے والد صاحب کی عیادت بھی کی، اور کہا کہ جی آپ جائیں، ٹھیک ہے، آپ کا بڑا نقصان ہے، فاتح خانی بھی کی۔ لیکن جب میں واپس فیکٹری پہنچا تو میرے لیے گیٹ واز کلوزڈ، گیٹ بند تھا۔ کہتے ہیں جی ہم نے متعلقہ ڈپٹی کمشنر کو ہم نے درخواست دی،
जहां पर फैक्ट्री की मैनेजमेंट पहुंची और उन्होंने कहा जी हमें मौका दीजिए, हम 10 दिन के अंदर मालिकान से बात करके इस मसले का हल निकालते हैं। तो डीसी साहब ने जान छुड़ाई, कहा जी ठीक है जी, आपका मसला ये फैक्ट्री वाले हल कर देंगे। मगर करना किसने था? 10 दिन गुजर गए, 10 दिन बीत गए, उसके ऊपर भी कई अयाम गुजर गए। फैक्ट्री ने कि मैनेजमेंट ने तो बात सुनना भी गवारा नहीं की। फिर मरता क्या नहीं करता कि मिस्ताक इन्होंने एक ग्रीवियंस नोटिस दिया, जो कि नेशनल इंडस्ट्रियल रिलेशन एक्ट है 2012 का, उसके तहत दिया जाना जरूरी है। इन्होंने सेक्शन 33(1) के तहत ग्रीवियंस नोटिस दिया, और जब उसका भी जवाब नहीं आया तो फिर उन्होंने सेक्शन 33 ऑफ IRA 2012, इंडस्ट्रियल रिलेशंस एक्ट 2012 के तहत इन्होंने NIRC, नेशनल इंडस्ट्रियल रिलेशन कमीशन में इन्होंने अपील दायर कर दी, बल्कि ग्रीवियंस पिटीशन दायर कर दी। पहले पिटीशन होती है जिसे एक सिंगल जज साहब ने सुना, और उन्होंने दोनों तरफ से एविडेंस ली और शहादतों की बुनियाद पर इन मजदूरों के हक में 13/5/2025 को फैसला सुना दिया, और फैक्ट्री को कहा कि जनाब इनको अपनी ड्यूटी पर बहाल किया जाए। बजाय इसके को इनको ड्यूटी पर बहाल करते और इनका ग्रीवियंस रिड्रेस करते, इनकी अश्कशोई करते, मजदूरों पर जो है वो रहम करते और उन्हें अपनी ड्यूटी पर बहाल करते, उन्होंने सिंगल बेंच ऑफ NIRC का फैसला मानने से इनकार कर दिया और इसके खिलाफ फुल बेंच में अपील कर दी। अब NIRC एक स्पेशल ट्राइब्यूनल है जहां पर मजदूरों के और जो मजदूरों की अंजमने हैं, ट्रेड यूनियंस हैं, उनके मामलात को देखा जाता है और वहां पर उनके फैसले होते हैं। बहरहाल फैक्ट्री के पास वसाइल की कमी नहीं थी, ना वकला की कमी थी। उन्होंने सेक्शन 58 के तहत NIRC के फुल बेंच में इस सिंगल जज के फैसले के खिलाफ अपील कर दी, और उसमें दो बातें उन्होंने बेसिकली दो मौकफ इख्तियार किए जो बिल्कुल हकायक के खिलाफ और मुनाफी थे। पहली बात वो कहते हैं जी ये हमारे मुलाजिम ही नहीं है, बल्कि ये थर्ड पार्टी कंट्रैक्टर के एम्प्लॉई हैं। हमारे पास हमने आगे ठेका दिया हुआ, ये ठेकेदार के बंदे हैं, तो हमारे तो एम्प्लॉई नहीं है। तो उस फुल बेंच ने जब डॉक्यूमेंट्स देखे तो उसमें लगा सर्विस सर्टिफिकेट्स बेस्ट वे फैक्ट्री के लगे हुए थे। तो फुल बेंच ने कहा कि ये तो आपके अपने सर्टिफिकेट हैं, तो लिहाजा आप किस तरह कह सकते हैं कि ये आपके एम्प्लॉय नहीं है। तो ये बात उन्होंने रद्द कर दी, ये झूठ उनके मुंह पे दे मारा। और फिर उन्होंने एक ऑनरेबल सुप्रीम कोर्ट की बड़ी बेहतरीन जजमेंट है 2018 SCMR 1181, उसका भी उन्होंने हवाला दिया, और उसमें ये सुप्रीम कोर्ट ने करार दिया है कि ये आम प्रैक्टिस है कि मिल ओनर्स, इंडस्ट्रियलिस्ट, इंडस्ट्रीज वाले, कारखानेदार जब किसी मजदूर के साथ ज्यादती करते हैं तो फिर कहते हैं जी ये हमारा मुलाजिम ही नहीं है बल्कि ठेकेदार का बंदा है। तो इसमें यह करार दिया गया है कि ये इनकी आम रूटीन की बात है, ये इनका उज़्र लंग है जो ये पेश करते हैं। दूसरा एतराज फैक्ट्री वालों ने यह लिया कि ये हमारे मुस्तकिल मुलाजिम यानी परमानेंट वर्कमैन नहीं है, बल्कि ये आर्जी हैं। लिहाजा जब परमानेंट वर्कमैन नहीं है तो इनको वो राइट्स हासिल नहीं है जो वर्कमैन को हासिल होते हैं। इस पर भी जो ऑनरेबल फुल बेंच है उन्होंने उनका रद्द किया और कहा कि जनाब ये तो 6 साल से 2012 से 2019 तक मुस्तकिल कंटिन्यू आपके पास मुलाजमत कर रहे हैं और 9 माह से ज्यादा मुलाजमत का अरसा कर चुके हैं। और फिर कहा कि वेस्ट पाकिस्तान इंडस्ट्रियल एंड कमर्शियल एम्प्लॉयमेंट स्टैंडिंग ऑर्डर्स ऑर्डिनेंस 1968 की प्रोविजंस के तहत, उसकी दफात के तहत जो बंदा 9 महीने तक रेगुलर कहीं पर मुलाजमत कर लेता है तो फिर वो परमानेंट वर्कमैन का स्टेटस उसे हासिल हो जाता है। और फिर कहा कि ये मसला ऑलरेडी सुप्रीम कोर्ट 1999 SCMR 2557 में तय कर चुकी है और उसका हवाला भी दिया। फिर जो ऑनरेबल फुल बेंच है वो ये कहता है कि जनाब इन्होंने इन बंदों को निकालने से पहले कोई ना इन्हें नोटिस दिया, ना रेगुलर इंक्वायरी जो कि लेबर लॉज के तहत जरूरी थी वो की, और ना ही इन्हें हियरिंग का और डिफेंस का मौका दिया। और साथ ये भी कहा कि सुप्रीम कोर्ट की जो जजमेंट है 2001 SCMR 931 और वेस्ट पाकिस्तान इंडस्ट्रियल एंड कमर्शियल एम्प्लॉयमेंट स्टैंडिंग ऑर्डर्स ऑर्डिनेंस 1968 के तहत जो परमानेंट वर्कमैन है उसके लिए फैक्ट्री का गेट स्टॉप नहीं किया जा सकता। लिहाजा उन्होंने
बड़े मुदल्लल अंदाज में फैसला देके फैक्ट्री की जो अपील थी उसके मुंह पे दे मारी और बेस्ट वे की फैक्ट्री की अपील 26/2/2026 को खारिज कर दी और सिंगल बेंच का फैसला उन्होंने बरकरार रखा। इसके बावजूद भी फैक्ट्री इस फैसले को मानने के लिए बिल्कुल तैयार नहीं है और ये अब भी वो रिलक्टेंट है कि इनको इनका राइट्स ना दिए जाएं, बैक बेनिफिट्स ना दिया जाए, नौकरियों पे बहाल ना किया जाए। ये मजदूर हैं और गुज़िश्ता ये तकरीबन 7 साल होने को हैं, ये एक कानूनी जंग लड़ रहे हैं और अपना कानूनी राइट जो इन्हें कानून देता है, जो इन्हें अदालतें देती हैं, जो NIRC देता है और जो NIRC का फुल बेंच देता है, वो इन्हें देने के लिए तैयार नहीं है। और अब शुनीद ये है कि फैक्ट्री इस कदर हठ धर्म है कि अब वो फिर दोबारा इनके खिलाफ सुप्रीम कोर्ट में अपील में चली गई है। अगरचे हमारी अंडरस्टैंडिंग ये है कि वहां से भी अपील खारिज होगी और झूठा अपने अंजाम को पहुंचेगा, लेकिन उस वक्त तक ये बहाल हो जाएंगे और हो भी जाएं और उसके बाद भी इनको तौहीन अदालत करके ये नौकरी में बहाल भी हो जाएं। लेकिन 7-8 साल जो इनके बच्चों ने सफर किया, जो उन्होंने सफर किया, इनकी फैमिलीज ने सफर किया और जो इन्होंने इसमें तंगी का दौर गुजारा, हो सकता है कितनों के बच्चे बीमारी की वजह से बीमार हुए होंगे या बीमारी से चल बसे होंगे, किसी के वालिदैन और किसी को घर के किरायों का मसला होगा। तो इस सारे जुल्म ज्यादती का सवाल दुनिया और आखिरत में कौन देगा? तो जब पाकिस्तान के बड़े बड़े बिजनेसमैन ग्रुप्स, बड़ी बड़ी कंपनीज और जो अरबों रुपए पाकिस्तान से बटोरते हैं और जो पाकिस्तानी ब्रिटिश नेशनल भी हैं, और जब उनके इदारे, उनके इंस्टीट्यूशंस, उनके लोग इस तरह की जुल्म ज्यादती करते हैं, तो बताइए कि फिर आम लोगों का और छोटे कारखानदारों का जुल्म ज्यादती का क्या हाल होगा। ये एक कहानी है जो मैंने आपको सुनाई। अगर आपके पास मजदूरों के खिलाफ जुल्म ज्यादती की कोई दास्तान हो तो आप हमसे जरूर शेयर कीजिएगा, हम आपकी आवाज भी बुलंद करेंगे और एहसान लॉ चैनल से हम आपकी स्टोरी भी बयान करेंगे। और आपको कोई मसला हो लेबर लॉज के हवाले से और आपको वर्कमैन की हैसियत से एज ए वर्कर कोई प्रॉब्लम हो, कोई आपकी सर्विसेज का इशू हो, तो एहसान लॉ कंसल्टेंट्स का जो शोबा सर्विसेज है वो इंशाल्लाह आपकी मदद करेगा। मैं आपसे अपील करता हूं कि हमने कभी नहीं कहा कि हमारी वीडियोस को आप शेयर करें, लेकिन इससे लाइक और शेयर जरूर कीजिएगा, फैलाइएगा ताकि हक की आवाज़ लोगों तक पहुंचे। और हमारे चैनल को सब्सक्राइब करना और उसे बेल आइकन को दबाना भी मत भूलिएगा। अल्लाह ताला कामयाब नासिर हो। अल्लाह हाफिज़।